শ্রীমদ্ ভগবত গীতা প্রথম অধ্যায় অর্জুন বিষাদ যোগ। ধৃতরাষ্ট্র উবাচ ধর্মক্ষেত্রে কুরুক্ষেত্রে সমবেতা যুযুৎসবঃ মামকাঃ পাণ্ডবাশ্চৈব কিম কুর্বত সঞ্জয়। সঞ্জয় উবাচ দৃष्ट्वा तु पाण्डवानिकं धूरं दुर्योधनस्तदा आचार्यमुप उपसंगमा राजा वचनं ब्रवीत् पश्यैतां पाण्डुपुत्राणामाचार्य महतिं चमुं बूढां द्रुपद पुत्रेण तव शिष्येन धीमता अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधन विराटश्च द्रुपदश्च महारथ धृष्टकेतुश्चेकितान काशीराजस्य वीर्यवान् पुरुजित् कुन्तीभोजश्च शैब्यश्च नरपुंगवः युधामनुश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा अस्माकं तु विशिष्टा जे तन्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संघार्थं तान् ब्रवीमि ते। भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तिर्जयद्रथः अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः अपर्याप्तं तदस्माकं बलं विश्वाभिरक्षितं पर्याप्तं तीदमे तेषां बलं भीमाभिरक्षितम् अयनेषु च सर्वेषु यथाभागमवस्थिताः भीष्मम् एव अभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि तस्य संजनयन् हर्षं कुरु वृद्धो पितामह सिंहनादं विनद्य उच्चैः शङ्खं दद्मौ प्रतापवान् अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्र प्रहरणाः सर्वे युद्ध विशारदाः अपर्याप्तं तत्स्माकं बलं विश्व अभिरक्षितं पर्याप्तं तीदमेतेषां बलं भीम अभिरक्षितम् अयनेषु च सर्वेषु यथाभागमवस्थिताः भीष्ममेव अभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि तस्य संजनयन् हर्षं कुरु वृद्ध पितामह सिंहनादं विनद्य उच्चैः शङ्खं दद्मौ प्रतापवान् ततः शङ्खाश्च भैर्यश्च पवनवनक गोमुखाः सहसैवाभ्य हन्यन्त स शवदस्तु मूलोऽभवत् ततः सेतुर्हवै युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदद्मतौ पाञ्चजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मा
বৃকোদরঃ। অনন্ত বিজয়ং রাজা কুন্তিপুত্র যুধিষ্ঠিরঃ নকুলঃ সহদেবস্য সুঘোষ মণিপুষ্পকৌ কাশ্যশ্চ পরমেম্বাস শিখণ্ডী চ মহারথঃ ধৃষ্টদ্যুম্ন বিরাটস্য সাত্যকীশ্চ অপরাজিতঃ দ্রুপদ দ্রৌপদেয়াশ্চ সর্বশঃ পৃথিবীপতে সৌভদ্রশ্চ মহাবাহু শঙ্খান দদমুঃ পৃথক পৃথক সঘোষ ধার্তরাষ্ট্রাণাং হৃদয়ানি বাদরয়ৎ নভশ্চ পৃথিবীঞ্চৈব তুমুলোঃ অভ্যনুনাদয়ন অথ ব্যবস্থিতান দৃष्ट्वा ধার্তরাষ্ট্রান কপিধ্বজ প্রবৃত্তে শাস্ত্র সম্পাতে ধনুরুদ্যম্য পাণ্ডব ঋষিকেশং তদা বাক্যমীদমাহ মহীপতে। অর্জুন উবাচ সেনয়োরুভয়োর্মধ্যে রথং স্থাপয় মেহচ্যুত যাবদেতান্নিরীক্ষেऽহং যোদ্ধুকামান অবস্থিতান কৌর্ময়া সহ যোদ্ধব্যামস্মিন রণসমুদ্যমে যৎসামান্য অনবেক্ষহং য এতহত্র সমাগতঃ ধার্তরাষ্ট্রস্য দুর্বুদ্ধের যুদ্ধে প্রিয় চিকিৎসবঃ। সঞ্জয় উবাচ এবমুক্ত ঋষিকেশো গুড়াকেশেন ভারত সেনয়োরুভয়োর্মধ্যে স্থাপয়িত্বা রথোত্তমম ভীষ্মদ্রোণ প্রমুখত সর্বেষাং চ মহীক্ষিতাম। উবাচ পার্থ পশ্যৈতান সমবেতান কুরুনীতি তত্রাপশ্যৎ স্থিতান পার্থ পিতৃ অথ পিতামহান আচার্যান মাতুলান ভাতৃন পুত্রান পৌত্রান সখিংস্তথা শ্বশুরান সুহৃদশ্চৈব সেনয়োরো উভয়োরপি তান সমীক্ষ স কৌন্তেয়ঃ সর্বান বন্ধূন অবস্থিতান কৃপয়া পরয়াবিষ্টো বিষিদন ইদম অব্রবীত। অর্জুন উবাচ দৃষ্টেমান স্বজনান কৃষ্ণ যুযুৎসুন সম অবস্থিতান সিদন্তি মম গাত্রাণি মুখঞ্চ পরিশুষ্যতি বেপথুশ্চ শরীরে মে রোমহর্ষশ্চ জায়তে গান্ডিবং সংসতে হস্তাৎ ত্বক চৈব পরিদজ্যতে ন চ শুক্লোম অবস্থাতুং ভ্রমতীব চ মে মনঃ নিমিত্তানি চ পশ্যামি বিপরীতানি কেশব ন চ শ্রেয় অনুপশ্যামি হত্বা স্বজনমাহবে ন কাঙ্ক্ষে বিজয়ং কৃষ্ণ ন চ রাজ্যং সুখানি চ কিং নো রাজ্যেন গোবিন্দ কিং ভোগৈর্জীবিতেন বা যেষামর্থে কাঙ্ক্ষিতং নো রাজ্যং ভোগা সুখানি চ ত ইমেহ অবস্থিতা যুদ্ধে প্রাণাং অস্তক্তা ধনানি চ
आचार्याः पितरः पुत्रस्थथैव च पितामहा मातुला শ্বশুরা পৌত্রা শ্যালা সম্বন্ধীনস্তথা এতান্ন হন্তুমিচ্ছামি জ্ঞাতোऽপি মধুসূদন অপি ত্রৈলোক্যরাজস্য হেতোঃ কিং नु मोहि कृते निहत्त धार्तराष्ट्रान्नः का प्रीति सज्ज जनार्दन पापमेवाश्रयोदे स्मन् हत्वैतान् आततायिनः तस्मात् न अर्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् सबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिन श्याम माधव यद्यपोते न पश्यन्ति लोभ उपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम् कथं न ज्ञेय अस्माभिः पापात् अस्मात् निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिः जनार्दन कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः धर्मे नष्टे कुलं कृतस्नं धर्मोः अभिभवतुत अधर्म अभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः स्त्रीषु दुष्टासु वर्ष्णेय जायते वर्णशंकरः शंकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदक क्रिया दोषैरेतैः कुलघ्नानां वर्णशंकर कारकैः उत्सादन्ते जातिधर्माः कुलधर्मस्य शाश्वताः उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके नियतं वासो भवतीत्य अनुशुश्रुम अहोबत महत् पापं कर्तुं व्यवसिता वयं यद् राज्यसुख लोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः यदि मामं अप्रतिकारं अशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रा रणे हन्यौ स्तन्मे क्षेमतरं भवेत्। संजय उवाच एवं उक्ता अर्जुनः शंखे रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविघ्न मानसः